से झूठों के बीच पे मैं सच बोल बैठा, हाय हाय हाय। झूठों के बीच में मैं सच बोल बैठा। वो नमक का शहर था और मैं अपने जख्म खोल रहा। वो इतना हंसी है कि मैंने उसे हाँ वो इतना वो इतना हंसी है कि मैंने उसे दिल दुखाने की इजाजत दे रखी। जरा कभी मेरी नजर से खुद को अपने होठों पर सजाना चाहता हूँ, तुझे मैं गुनगुनाना चाहता हूँ, और आखिरी हिचकी तेरे हाथों पे आए, मौत भी मैं शायराना चाहता हूँ। ये शेर मेरे शौहर के लिए। अरे ये भी आदाब हमारे हैं, तुम्हें क्या मालूम। हाय हाय, हम तुम्हें जीत के हारे हैं, तुम्हें क्या मालूम। वाह। एक तुम ही हो जो समझते नहीं हो हमको, हम भी तो तुम्हारे हैं, तुम्हें क्या मालूम। सिर्फ एक ही बात सिर्फ एक ही बात सीखी हो इन हुस्न वालों से, हंसी जिसकी जितनी अदा हो उतना ही दिल। जिਵੇਂ मैं कुआन रवाया ही हाय ई मैं वांगू पल पल रोसे। क्या बात। कोई दुखड़े आन मंडेसी ना, तू ना कंदियां को गल गल रोसे। कवारी रो के थक पोसे, वल दिल दुख सी तू वल रोसे। बस फर्क मयाद दाए शाकिर, मैं आज रोना तू कल। दस्ते ताजीर चूमने वाले हम हैं, जंजीर चूमने वाले। ये हकीकत पसंद थोड़ी है, तेरी तस्वीर चूमने वाले। और शेर देखेगा तेरे खत को शिफा समझते हैं, तेरी तहरीर चूमने वाले। सिर्फ बातें ही कर सका रांझा, ले गए हीर चूमने वाले। वो दस गया मुझको बड़ी देर तक रहा, मैं इंतखाब उसका बड़ी देर तक रहा। पहले पहल तो इश्क के आदाब ये भी थे, पहले पहल तो इश्क के आदाब ये भी थे। मैं आप वो जनाब बड़ी देर तक रहा, एक उम्र तक मैं उसको बड़ा कीमती रहा, एक उम्र तक मैं तो बड़ा कीमती रहा। मैं अहम था, ये वहम बड़ी देर तक। आसमां तेरा मेरा हुआ ख्वाब की तरह धुआं। जिंदगी क्या है? जिंदगी गम है, गम में दर्द है, दर्द में मजा है और मजे में रब किसी को किसी पे फिदा ना करे, रब किसी को किसी पे फिदा ना करे, करे तो क़यामत तक जुदा ना करे। ये लम्हे इश्क व मस्ती कभी पाबंद नहीं रहते, सदा खुशियां नहीं रहती, हमेशा गम नहीं रहते।
ذرا دیکھو یہ دروازے پہ دستک کون دیتا ہے؟ محبت ہو تو کہہ دینا یہاں اب ہم نہیں تھے۔ یاد ہے تم کو وہ جب دل کو چرایا جدھر کبھی نہ گئے تھے ادھر بھی جاتے، جدھر کبھی نہ گئے تھے ادھر بھی جاتے ہیں، کہ زندگی کے لیے لوگ مر بھی جاتے ہیں، ذرا سی دیر میں دل میں اترنے والے لوگ ذرا سی دیر میں دل سے اتر بھی جاتے۔ بتاؤ یاد ہے تم کو وہ جب دل جس طرح لوگ خسارے میں بہت سوچتے ہیں، آج کل ہم تیرے بارے میں بہت سوچتے ہیں۔ ہر روز امتحان سے گزارا تو میں گیا، تیرا تو کچھ گیا نہیں، مارا تو میں گیا۔ جان کہنے سے کوئی جان نہیں ہوتا، جان کہنے سے کوئی جان نہیں ہوتا، کوئی کہہ بھی لے تو نقصان نہیں ہوتا، کوئی کہہ بھی لے تو نقصان نہیں ہوتا، اور یہ تو میں ہوں کہ جسے چھوڑ دیا تو چھوڑ دیا، ورنہ یہ فیصلہ آسان نہیں ہوتا۔ کبھی یہ دعا کہ وہ میرا ہے فقط، کبھی یہ ڈر کہ وہ مجھ سے جدا تو نہیں، کبھی یہ دعا کہ اسے مل جائیں سارے جہاں کی خوشیاں، کبھی یہ ڈر کہ وہ خوش میرے بنا تو نہیں، کبھی یہ تمنا کہ بس جاؤں اس کی نگاہوں، کبھی یہ ڈر کہ اس کی نگاہوں کو کسی نے دیکھا تو نہیں، کبھی یہ خواہش کہ زمانہ ہو منتظر اس کا، کبھی یہ وہم کہ وہ کسی سے ملا تو نہیں، کبھی یہ آرزو کہ وہ جو مانگے مل جائے اسے، کبھی یہ وسوسہ کہ اس نے میرے سوا کچھ مانگا تو نہیں۔